साहबत तुझी साहबी अजब ॾिठी सू बन गोड़ी पाताल में मज़ो अचे तो सुभान अल्लाह चौदा कयो महबूब जे काज में आया हो साईं क़िबला हज़रत महबूब शाह साहब सोने जो उर्स मुबारक खुशी जो मौक़ो आहे मुबारकबाद ॾियां थो मां नंढड़े सैयद साईं जो फर्ज़ंद खे अवां सॼी जमात खे जेके हिते अॼु हिन बाबरकत महफ़िल उर्स में अची शरीक थिया हो ओ हुकुम कजवा करीम कादरा हुकुम कजवा करीम कादर पढ़ता रहो हमारा मोमिन हर हर मुझे दिल बड़ा नबी मुझे दिल बड़ा नबी लगेदार थे सब सलातू सलाम सरदार ते सब सलातू सलाम सरदार ते वजन इंसान पूरा मलाइका सुभान अल्लाह जो आवाज अचे सुभान अल्लाह हिकिड़ो दफ़ो सुभान अल्लाह चवण सां 90 भेरा नेतियूं मिलंदियूं सुभान अल्लाह या रसूल अल्लाह ओ सुने जिसना खानी कायनात करे थी हैवान हुरा परियूं जन्नत करे थी तवज्जो आहे थोड़ो न पढ़ी सलात तो परवाह नाहे सॼी कायनात मुझे रब जी मखलूक सलात पढ़दी आहे मुझे महबूब सुभान अल्लाह ॾाढा कयो या रसूल अल्लाह हैवान हुरा परियूं जन्नत करे थी महबूब खुदा ले महबूब खुदा ले सारी कायनात या दीवानी बुलबुल थी पढ़े नात जन्नत करे थी ओ जिन इंसान पूरा मलाइका पढ़न सभई था दुरूद पाक पढ़न सभई था दुरूद पाक मीह रहमत जा वसनी मने ठार थे सब सलातू सलाम सरदार रहते सब सलातू सलाम सरदार 70,000 फरिश्ता सलामी बस इहो मिसरो पढ़ी आख़िरी मिसरो चवंदुसि नाले वारो परेशान न थियो त साईं अब्दुल लतीफ़ बीठो आहे मौलूद सां गॾु तकरीर बि न शुरू कंदो सुभान अल्लाह जो ॾाढा सुभान अल्लाह हदीस पाक में अचे थो 70,000 फरिश्ता सुबुह जो मुंहिंजे महबूब ते सलात पढ़ण लाइ गुंबद खिज़रा मदीने में पुॼंदा आहिनि 70,000 फरिश्ता शाम जो ईंदा आहिनि हदीस में अचे थो जेके ईंदा आहिनि त खिलंदा ईंदा आहिनि जेके मोटंदा आहिनि त रोंदा वेंदा आहिनि आसमान वारा फरिश्ता पुछंदा अथनि त छो था रोंदा जो वया त खिलंदो पए इन जो जवाब उर्दू में आला हजरत अहमद रजा फरमायो आहे सुभान अल्लाह जो त मां शेर ॿुधायां सुभान अल्लाह न जन्नत में देखा
गलियों में देखा, अरे मजा जो मोहम्मद के गलियों में देखा। 70,000 फरिश्ता सलाम दिया चले रोज़े पे गुलाम। रोज शाम सुबह, रोज शाम सुबह ताजदार थे सलातु सलाम सरदार। अर्श पे अर्शी आशिक़वा अर्श पे अर्शी आशिक़वा है। मन दोष कसा सलाम आया है। सारी दुनिया थोड़े थी दिलदार थे सब सलातु सलाम सरदार ते। सब सलातु सलाम सरदार ते। थल्लो आई बमिसरा ओ जिते अल्लाह वारा हूं दाहने। अब और सुकन जो साईं हजरत किबला मरहूम मगफूर साईं किबला महबूब अली शाह रहमत। सुभान अल्लाह तो ॾाढा सुभान अल्लाह। ओ जिते अल्लाह वारा हूं दाहने उते माण्हू मनाज कई दाहने। वो जिते अल्लाह वारा हूंदा है उते माण्हू मनाज कईंदा ने। होया अल्लाह वारन जी दरबार आला। होया अल्लाह वारन जी दरबार आला। हिता सेरा बुसार रखी दाने की न खोटे अजने के खजानन में वट बिरहान था प्या जहानन में। आहा कहनन जी जमानन में हीना नडे हम खेदी दाने। जिते अल्लाह वारा हूंदा है उते माण्हू मनाज कईंदा। मेहरबानी।